नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त आज की खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो नया होली वीडियो सॉन्ग के बारे में जो ना के पोस्टर आ चुकल बा। आप सब सामने स्क्रीन पर देख सकतानी। जी हाँ, गाना के नाम बा डाले दा होली। हाँ जी हाँ, डाले दा होली है। एक ऑफिशियल पोस्टर आ चुकल बा सामने स्क्रीन पर आप सभी दर्शक लोग देख सकतानी। और जौन ई गाना बा ई आप लोगन के गूंज म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पर देखे के मिल जाई। ई गाना के खेसारी लाल यादव जी अंतरा सिंह प्रियंका के साथे गौले बड़े और ई गाने के लिखले बड़े मनीष माही जी, म्यूजिक दिले बड़े दीपक ठाकुर और पंकज राय जी। और फुल वीडियो सॉन्ग बिहान सुबह 6:15 बजे आप सबके बीच में रिलीज होके जा रहा बा। तो ज़्यादा से ज़्यादा प्यार आशीर्वाद हम और खूब प्यार सपोर्ट करम। फुल वीडियो सॉन्ग आ रहा बा। गाना के पोस्टर कैसा लागल इहो बताएम। और काले ही दिन में करीब 11 बजे आप सबके बीच में सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर चुनर चोली गाना के जोन वीडियो बा ओकर टीजर आ जाए तो ओकरो खूब प्यार आशीर्वाद हम मिलम आप लोगन के एगो नया खबर में, एगो नया वीडियो में, नया धमाका के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।